बोल बाबा घासीदास की जय। बोल सतनाम पुरष की जय। बोल संत समाज की जय। गंगा बाड़े गोदावरी रे भाई, तीरथ बाड़े केदार हो। देवीलाल, हाँ। सबसे बाड़े गिरौदपुरी, जहाँ गुरु लिहे अवतार हो। काहुन को अन्न धन दिए भाई, काहू को कुल परिवार हो। जय हो। घासीदास एक ज्ञानी हावय, सतनाम के आधार हो। पारख मूल यह ग्रंथ है भाई, नाम एको तर सार हो। यही पारख परखत रहो भाई, जस भव नदी के धार हो। अजी जस भव नदी के धार होत है सकल काल के क्षय, अजी हो सकल काल के क्षय। बार बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। अजी बार बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। देवीलाल। हाँ। देख तो भैया। कैसे? पिता महंगू के घर म घासीदास बाबा जनम लेके आहे संगवारी। अच्छा। सन 1756 के साल। हाँ। माघ महीना पुन्नी चौदसवार। हाँ। तारीख 18। हाँ जी। और दिन सोमवार के बाबा घासीदास जनम ले हे। हाँ। भैया। हाँ। गांव के नर नारी मन पिता महंगू के अंगना म कैसे आवत हवय रागी? कैसे आवत हवय संगवारी? सुन तो देवीलाल। हाँ। पिता महंगू के अंगना म। अच्छा जी। गांव के नर नारी मन। हाँ। कैसे आवत हे जी? कैसे आवत हवय? ओरियन ओरियन हंसा आवत हे गा भैया, ओरियन ओरियन हंसा आवत हे ना। ओरियन ओरिया हंसा आवत हे गा भैया, ओरियन ओरिया हंसा आवत हे। ओरियन ओरियन हंसा आवत हे गा भैया, ओरियन ओरियन हंसा आवत हे ना। ओरियन ओरिया हंसा आवत हे गा भैया, ओरियन ओरिया हंसा आवत हे ना। हंसा आवत हवय गा भैया, ओरियन ओरियन हंसा आवत हे ना। हंसा आवत हवय गा भैया। हाँ, हंसा आवत हवय गा भैया, ओरियन ओरियन हंसा आवत हे ना। हंसा आवत हवय गा भैया। देवीलाल, देवीलाल। हाँ। सुनत हस जी? हाँ जी। गांव बस्ती के नर नारी मन नहीं जाने। हाँ। मन का कहे? का कहथे? खावा ले किरिया नहीं जानो दीदी, खावा ले किरिया नहीं जानो। खावा ले किरिया नहीं जानो दीदी, ओ खावा ले किरिया नहीं जानो। खावा ले किरिया नहीं जानो दीदी, खावा ले किरिया नहीं जानो। खावा ले किरिया नहीं जानो दीदी, ओ खावा ले किरिया नहीं जानो। ये दे, कब के जनम लेके आए, खावा ले किरिया नहीं जानो। हाँ, जनम लेके आए, खावा ले किरिया नहीं जानो। कब के जनम लेके आए, खावा ले किरिया नहीं जानो हो। भैया। हाँ। कथे। हाँ। 52 लाख हंसा ला उबारे बर आए हे। खावा ले किरिया नहीं जानो। ये मुक्ति के मारग बताए बर आए हे। खावा ले किरिया नहीं जानो। ये दे, कब के जनम लेके आए, खावा ले किरिया नहीं जानो। हाँ, कब के जनम लेके आए, खावा ले किरिया नहीं जानो। कब के जनम लेके आए, खावा ले किरिया नहीं जानो हो। गांव के नर नारी मन हाँ। किरिया दलोस खाए। अच्छा। ये कब के बाबा घासीदास जनम लेके आहे, नइ जानन दीदी। हाँ। भैया। हाँ। लेकिन देख तो। कैसे? गांव के नर नारी मन आके पितामह के अंगना मा हाँ जी। बड़ा आनंद मंगल गावत हे। हाँ। तो कैसे नाचत गावत हे जी? कैसे? सुन तो। हाँ, ले तो। छुम छुम छा नान, छा नान, बाजे घुंघरू। छुम छुम छा नान, छा नान, बाजे घुंघरू। हाँ, छुम छुम छा नान, छा नान, बाजे घुंघरू। छुम छुम छा नान, छा नान, बाजे घुंघरू। बाजे घुंघरू भैया, बाजे घुंघरू जी, बाजे घुंघरू भैया, बाजे घुंघरू जी। बाजे घुंघरू भैया, बाजे घुंघरू जी, बाजे घुंघरू भैया, बाजे घुंघरू। ये बाजे घुंघरू भैया, बाजे घुंघरू जी, बाजे घुंघरू मंदरहा, बाजे घुंघरू जी। ये बाजे घुंघरू भैया, बाजे घुंघरू जी, बाजे घुंघरू भैया, बाजे घुंघरू। छुम छुम छा नान, छा नान, बाजे घुंघरू। छुम छुम छा नान, छा नान, बाजे घुंघरू। हाँ, छुम छुम छा नान, छा नान, बाजे घुंघरू। छुम छुम छा नान, छा नान, बाजे घुंघरू। देवीलाल। आय? पितामह के अंगना मा। अच्छा जी। आनंद मंगल। हाँ। छुन छुन छनन घुंघरू बाजत हे। बाजत हे। तो कैसे? कैसे? ये महांगू के अंगना आनंदा होके नाचे, आनंदा होके नाचे। छुन छुन छा नान, छा नान, बाजे घुंघरू। ये, ये। छुन छा नान, छा नान, बाजे घुंघरू। ये सब नर नारी मिला सतनाम गावय छुम छुम। छा नान, छा नान, बाजे घुंघरू। छुम छुम छा नान, छा नान, बाजे घुंघरू। छुम छुम छा नान, छा नान, बाजे घुंघरू। छुम छुम छा नान, छा नान, बाजे घुंघरू। छा नान, बाजे घुंघरू। छा नान, छा नान, बाजे घुंघरू। भैया। हाँ। पितामह के अंगना मा। अच्छा जी। आनंद मंगल गावत हे। हाँ। सुन तो। हाँ। अउ का गीत गावत हे जी? का गीत गावत हे? हे देवीलाल। हाँ। गांव के नर नारी मन का गाना गावत हे जी? का गाना गावत हे? सुन तो। हाँ। तोर पूजा करौं दिन रात गा महंगू के लाला जय होवय तो। ए दे। मोर सतगुरु बाबा जय होवय तो। तोर पूजा करौं दिन रात हो महंगू के लाला जय होवय तो। मोर सतगुरु बाबा जय होवय तो। तोर पूजा करौं दिन रात गा महंगू के लाला जय होवय तो। हाँ। मोर सतगुरु बाबा जय होवय तो। तोर पूजा करौं दिन रात हो महंगू के लाला जय होवय तो। मोर सतगुरु बाबा जय होवय तो। ए दे तोर पूजा करौं दिन रात गा महंगू के लाला जय होवय तो। हाँ। मोर सतगुरु बाबा जय होवय तो। ए तोर पूजा करौं दिन रात हो महंगू के लाला जय होवय तो। मोर सतगुरु बाबा जय होवय तो। भैया, हाँ? देख तो। हाँ। का कहत हे? का कहत हे? राजा परजा देवी देवता तोर चरण मा आई। तोर चरण मा। बाबा तोर चरण मा आए। राजा परजा देवी देवता तोर चरण मा आए। तोर चरण मा आए बाबा, तोर चरण मा आए। जैसे जैसे करनी करिन वैसे फल ला पाइन। जैसे फल ला पाइन बाबा, वैसे फल ला पाइन। जैसे जैसे करनी करिन वैसे फल ला पाइन। वैसे फल ला पाइन बाबा, वैसे फल ला पाइन। तोर कतका करँव बखान गा महंगू के लाला जय हो। मोर सतगुरु बाबा जय हो। तोर पूजा करँव दिन रात हो महंगू के लाला जय हो। मोर सतगुरु बाबा जय हो। भैया, हाँ। सुन तो। हाँ। ये कौने जोत मैं करँव आरती, कौने में पाँव पखारँव। कौने में पाँव पखारँव बाबा, कौने में पाँव पखारँव। ये कौने जोत मैं करँव आरती, कौने में पाँव पखारँव। कौने में पाँव पखारँव बाबा, कौने में पाँव पखारँव। ये सूरज जोत मैं करँव आरती, गंगा में पाँव पखारँव। गंगा में पाँव पखारँव बाबा, गंगा में पाँव पखारँव। ये सूरज जोत मैं करँव आरती, गंगा में पाँव पखारँव। गंगा पाँव पखारँव बाबा, गंगा में पाँव पखारँव। तोला फूल के हार चढ़ावँव गा महंगू के लाला जय होवय तो। हाँ। मोर सतगुरु बाबा जय होवय तो। तोर पूजा करँव दिन रात हो महंगू के लाला। ए बाबा। सतगुरु बाबा जय होवय तो। भैया, हाँ? देख तो। कैसे? धीरे धीरे गुरु घासीदास जवा रहे तेन 5 दिन के होगे संगवारी। अच्छा, अच्छा। तब का होथे? का होवत हे? ये बीते 5 दिन छठी आए। वाह, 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 वाह। बालक ले दाई नहाए। आओ। भैया। हाँ। 5 दिन के गुरु घासीदास बाबा हे। अच्छा जी। छठी के दिन आगे हे। हाँ। तो कोन आवत हे? कोन आवत हे? सेत ही वस्त्र ही सेत निंगोटा। वाह, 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 वाह। ताम के लोटा बेद कही सोटा। जाओ, जाओ। अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन कहत कहत। अच्छा जी। सतनाम पुरुष पिता। हाँ। पिता महंगू के घर में पहुंच गे। जा। काबर? हाँ। के बालक के नामकरण करे बर। अच्छा। वो जोगी आइस हे। हाँ। तो कैसे? कैसे? जोगी के नाम हवय उदबखिया। वाह, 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 वाह। बालक के नाम धरिस हवय घसिया। रागी भाई। हाँ। जोगी रहे तेन हा। हाँ। बालक के नाम ला हाँ। घासीदास धर दिस। अच्छा। बोल घासीदास बाबा की जय। भैया, आय? जब 5 दिन के होइस हे, हाँ। तो छठी के दिन आइस हे। हाँ। तो पिता महंगू के अंगना म कोन आवत हे जी? कोन आवत हे? देवीलाल, आय? आजकल भी आथे। कैसे? बड़े बड़े आदमी घर छठी छेवारी होथे। अच्छा। शादी बर बिहाव होथे। हाँ। आनंद मंगल होथे। हाँ। त कोन आथे? कोन आथे? वो ढाढ़ी ढाढ़ा। हाँ। जेकर मेछा दाढ़ी नइ रहय। नइ रहय। तो पिता महंगू के अंगना म कैसे आवत हे जी? कैसे आवत हवय मोहा? अउ आके का कहत हे? का कहत हे? सुन तो। हाँ। मोला दान दे दे दाई वो, आएंव तोर दुआरी। मोला दान दे दे माता वो, आएंव तोर दुआरी। मोला दान दे दे दाई वो, आएंव तोर दुआरी। मोला दान आएंव तोर दुआरी वो, आएंव तोर दुआरी माता, आएंव तोर दुआरी वो। आएंव तोर दुआरी माता, आएंव तोर दुआरी वो, आएंव तोर दुआरी दाई, आएंव तोर दुआरी वो। आएंव तोर दुआरी दाई, आएंव तोर दुआरी वो, आएंव तोर दुआरी माता, आएंव तोर दुआरी वो। ए आएंव तोर दुआरी दाई, आएंव तोर दुआरी वो, आएंव तोर दुआरी दाई, आएंव तोर दुआरी। मोला दान दे दे दाई वो, आएंव तोर दुआरी। मोला दान दे दे माता वो, आएंव तोर दुआरी। मोला दान दे दे दाई वो, आएंव तोर दुआरी। मोला दान दे दे माता वो, आएंव तोर दुआरी। देवीलाल। हाँ। ढाढ़ी ढाढ़ा मन कथे। अच्छा। ए दाई। कइसे? तोर दुआरी मैं आएंव, मोला दान दे दे माता। अच्छा, अच्छा। माता अमरौती रहय तेन हा। हाँ। का दान देवत हे? का दान देवत हे? रुपया अउ पैसा माता दान देवत हे जी, अन्न अउ धन के माता दान देवत हे ना। रुपया अउ पैसा माता दाने मा देवय जी, अन्न अउ धन माता दाने मा देवय जी। ए रुपया अउ पैसा के दान देवत हे जी, अन्न अउ धन के माता दान देवत हे। रुपया अउ पैसा करा दाने ला देवय जी, अन्न अउ धन करा दाने ला देवय जी। मोला दान दे दे दाई वो, आएंव तोर दुआरी। मोला दान दे दे माता वो, आएंव तोर दुआरी। मोला दान दे दे दाई वो, आएंव तोर दुआरी। मोला दान दे दे दाई वो, आएंव तोर दुआरी। देवीलाल। हाँ। रुपया पैसा सोना चांदी। अच्छा। माता अमरौती रहय तेन हा। हाँ। वो ढाढ़ी ढाढ़ा मन ला दान कर दिस। या, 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 या। वो मन का कहें? का कहत हे? कइसे जय जयकारा बुलावत जात हे जी? कइसे जी? सुनत हस? हाँ। का कहें? का कहत हे? हे घासीदास बाबा, तैं जनम लेके आए हस त हमला रुपया पैसा सोना चांदी के दान मिलिस हे। वाह, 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 वाह। का कहें? हाँ। मैं तोला बंदाऊंगा। वाह, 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 वाह। हे घासीदास बाबा। अच्छा। मैं तोला सुमिराऊंगा। ए दे। महागु के लाला घासीदास। मैं तोला बंदाऊंगा, मैं तोला सुमिराऊंगा, महागु के लाला घासीदास। भैया, अई महंगू बाबा के बुढ़वा जिनगी पान पतेरा छाए हे। महंगू बाबा के बुढ़वा जिनगी पान पतेरा छाए। ये गजब दुख मा माता अमरौतिन ओला पाए हे। गजब दुख मा माता अमरौतिन ओला पाए। ये गजब दुख मा माता अमरौतिन ओला पाए हे। गजब दुख मा माता अमरौतिन ओला पाए। मैं तोला बंदाऊंगा, मैं तोला सुमिराऊंगा, महागु के लाला घासीदास। हाँ, मैं तोला बंदाऊंगा, मैं तोला बंदाऊंगी, महागु के लाला घासीदास। मैं तोला बंदाऊंगा, मैं तोला सुमिराऊंगी, महागु के लाला घासीदास। हाँ, मैं तोला बंदाऊंगा, मैं तोला बंदाऊंगी, महागु के लाला घासीदास। भैया, हाँ। देख तो तो, देख तो संगवारी। हाँ जी। माता अमरावती रहय। हाँ। घासीदास बाबा ला। हाँ। पालना मा। हाँ। कइसे झुलावत देवीलाल, थोकन बता तो। अइसे? हाँ जी। सुनत हस मोहन? बता ना। हाय रे मोरे लाला ना, हाय रे मोरे सुवाना, झुला दे दाई पलना मा ओ, झुला दे माता पलना मा ओ। हाय रे मोरे लाला ना, हाय रे मोरे सुवाना, झुला दे माता पलना मा ओ। हाँ। झुला दे दाई पलना मा ओ। झुला दे दाई पलना मा ओ, झुला दे माता पलना मा ओ। झुला दे दाई पलना मा ओ, झुला दे माता पलना मा ओ। हाँ, हाय रे मोरे लाला ना, हाय रे मोरे सुवाना, झुला दे दाई पलना मा ओ। झुला दे माता पलना मा ओ। हाय रे मोरे लाला ना, हाय रे मोरे सुवाना, झुला दे माता पलना मा ओ। झुला दे दाई पलना मा ओ। मोहन। ओए। पलना में बाबा ले झुलावत हवय। हाँ जी। सुनत हस? हाँ। काहे ना कांटा के पालना बने हे जी, काहे के लागे रस्सी तोरे ना। काहे न कांटा कर पालना बने हे भइया, काहे के रस्सी ओमा लागे हे ना। अगरा चंदन के पालना बने हे भाई, आहो। ओमा लागे रस्सी तोरे ना। अगरा चंदन कर पालना लागे हे भइया, रेशम कर डोरी लागे हे। हाँ, हाय रे मोरे लाला ना, हाय रे मोरे सुवाना, झुला दे दाई पलना मा ओ, झुला दे माता पलना मा ओ। ए दे, हाय रे मोरे लाला ना, झुला दे दाई पलना मा ओ। भइया, हाँ? देख तो। हाँ जी। धीरे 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 धीरे। हाँ। घासीदास बाबा रहय तेन 6 महीना के होगे संगवारी। अच्छा, अच्छा। देवीलाल। हाँ? पिता महंगू ला। हाँ? बहुत भारी संकट पड़ गे। हाँ। का संकट पड़ गे? कइसे? सुनत हस? हाँ। ननकू मनकू बालक के। हाँ। तबियत खराब होगे। अच्छा। पिता महंगू रहय तेन हा। हाँ। बइगई भूमि कराहूं कहिके। सही बात हे। गांव गांव म घूमत रहय। हाँ। ओ समय का होत रहय जी? अच्छा जी। माता अमरौतिन कहय पिता महंगू ला। अच्छा, अच्छा। सुनत हव जोड़ी? हाँ। हमन बइगई भूमियई नहीं करावन। अच्छा। हमन पूजा पाठ नहीं करावन। क्या हो पंडित? हम दिया बाती नहीं बरवावन। वाह, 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 वाह। हमर लइका के तबियत खराब होही। ये दे। आज नहीं कल ठीक हो जही। अच्छा। देवीलाल। हाँ? माता अमरौतिन रहय तेन हा का उदाहरण दे? का कहत हवय मोहन? सुनत हस पति स्वामी? आओ। एक महतारी के दू झन लइका होथे। अच्छा, अच्छा। एक झन के नाव छोटकू रख देथे। हाँ। एक झन के नाव बड़कू रख देथे। या, या, या। वही प्रकार। हाँ। ये जिंदगी मा। हाँ। दुख अउ सुख। जा। दूनों भाई हे। हाँ। है ना? हाँ। जिंदगी मा कभी दुख हवय स्वामी, तो कभी सुख एक दिन आबे करही राजा। अच्छा, अच्छा। हमन जीव हिंसा नहीं करन जोड़ी, नहीं करन। हाँ। पिता महंगू रहय तेन हा माता अमरौतिन के बात ला नहीं माने संगवारी। अच्छा। काबर? काबर? के वो ह तो निरंजन के जाल म फंसे रहय। जय हो बेटा, जय हो। निरंजन कथे। हाँ। मोरो हवय 84 फांसा। वाह, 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 वाह। एकही नाम के कौन हे आसा। तैं कतको समझाय अमरौतिन। हाँ। ये हा तो मोर जाल म फंसे हे। जा। मोर बात ला मानही। हाँ। तोर बात ला थोरे मानही। हाँ जी। काबर? कइसे? पिता महंगू के मति ला। हाँ। निरंजन पिता रहय, तेन भरमा डरे रहय संगवारी। अच्छा, अच्छा। ओ समय मा। हाँ। माता अमरौतिन रहय तेन हा। हाँ। का कहत हे जी? का कहत हवय? ये सुनि ले हा पिता मोरे कहना बचन ला। सुनि ले हा रानी मोरे कहना बचन ला। ये सुनि ले हा पिता मोरे कहना बचन ला। सुनि लेबे पिता मोरे कहना बचन ला। पुरसा पिता ला माता बलावथे भाई। पुरसा पिता ला माता बलावथे भाई। पुरसा पिता ला माता बलावथे। पुरसा पिता ला माता बोलन लागे भाई। हाँ, पुरसा पिता ला माता बोलन लागे भाई। माता अमरौतिन कथे, हाँ। ए पिता, पुरस पिता। हाँ, हाँ। दूनों हाथ जोड़ के मैं प्रार्थना करत हंव। जय हो। दूनों हाथ जोड़ के मैं बिनती करत हंव पिता। हाँ। ए लोक ला मोला तोर लोक म ले जा। अच्छा। ये दुनिया के अत्याचार ला मैं नइ सह सकंव। जय हो, जय हो। पुरस पिता रहय तेन हा। अच्छा। माता अमरौतिन ला। हाँ। लोक कइसे लेगथे? कइसे लेगथे? ये सात लोक से पालन आए। भैया, हाँ? अमरौतिन यही लोक सिधाए। हाँ। माता अमरौतिन रहय। हाँ। तेन हा लोक बर चले गे। अच्छा जी। एती बार। हाँ। पिता महंगू। हाँ। घासीदास बाबा। हाँ। कइसे कलप कलप के रोवत हे संगवारी? अइसे? थोड़ा बता दे देवीलाल। मोहन। ओए। ओ जगह के दुख ले तैं का पूछत हस मोहन? बता तो। महंगू पिता ह रोवे। कहे गा संगवारी। दंदा वो पुकार। सही बात हे भैया। दंदा वो पुकार, दंदा वो पुकार। मोहन। ओए। महंगू पिता ह रोवय दंदा वो पुकार, मोरे पढ़ाता मैना ला लागी गे नजर, मोरे बोलाता सुआ ला। लागी गे नजर मोरे बोलाता मैना ला। हाँ। लागी गे नजर मोरे बोलाता मैना ला। लागी गे नजर मोरे बोलाता मैना ला। लागी गे नजर मोरे पढ़ाता मैना ला। लागी गे नजर मोरे बोलाता मैना ला। लागी गे नजर मोरे बोलाता मैना ला। मोहन, ओए। हुलियारत हवे गा। हाँ। लेकिन गोरस बिना बालक रहय तेन हा। हव गा। रोवत हवय। कलप कलप के। तब का कहाथे? का कहय? ओ माता लाला तैं हा सो जाबे बाबू मोर, सो जाबे बाबू। रो माता लाला तैं हा सो जाबे बाबू गा, सो जाबे बाबू। रो माता लाला तैं हा सो जाबे बाबू मोर, सो जाबे लाला। रो मत लाला तैं हा सो जाबे बाबू गा, सो जाबे बाबू। महंगू पिता ह रोवय दंदा वो पुकार, मोरे पढ़ाता मैना ला लागी गे नजर, मोरे बोलाता सुआ ला। लागी गे नजर मोरे। हाँ। लागी गे नजर मोरे बोलाता मैना ला। लागी गे नजर मोरे बोलाता मैना ला। लागी गे नजर मोरे बोलाता सुआ। उड़ जाही पंछी, उड़ जाही मैना जी। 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 तोर सुरता मा रोवत हे, तोर सुरता मा रोवत हे, मयारू दाना का रे। उड़ जाही, उड़ जाही, उड़ जाही। पिंजरा ला छोड़ के, पिंजरा ला छोड़ के उड़ जाही मैना जी। पिंजरा ला छोड़ के, पिंजरा ला छोड़ के उड़ जाही मैना रे। पिंजरा ला छोड़ के, पिंजरा ला छोड़ के उड़ जाही मैना जी। देवीलाल। हाँ। ये तन के कुछु भरोसा नहीं भैया। नहीं हे। है ना? हाँ। काम आही तोर बेटी अउ बेटा। का काम आही तोर बेटी अउ बेटा। का काम आही तोर बेटी अउ बेटा। का काम आही तोर बेटी अउ बेटा। एक दिन अइसन आही, एक दिन अइसन आही, सब साथ छोड़ चल जाही, उड़ जाही, उड़ जाही, उड़ जाही। पिंजरा ला छोड़ के, पिंजरा ला छोड़ के उड़ जाही मैना रे। पिंजरा ला छोड़ के, पिंजरा ला छोड़ के उड़ जाही मैना रे। पिंजरा ला छोड़ के, पिंजरा ला छोड़ के उड़ जाही मैना रे। देवीलाल। हाँ। सुनत हे? हाँ। कंकड़ चुन चुन तैं महला बनाए। कंकड़ा चुन चुन के महला बनाए। कंकड़ा चुन चुन तैं महला बनाए। कंकड़ा चुन चुन के महला बनाए। एक दिन अइसन आही, एक दिन अइसन आही, सब माटी मा मिल जाही, उड़ जाही, उड़ जाही, उड़ जाही। पिंजरा ला छोड़ के, पिंजरा ला छोड़ के उड़ जाही मैना रे। पिंजरा ला छोड़ के, पिंजरा ला छोड़ के उड़ जाही। कहाँ ले वासनी वाले? पिंजरा ला छोड़ के, पिंजरा ला छोड़ के उड़ जाही मैना रे। देवीलाल। हाँ। देख तो भैया, देख तो। अच्छा। घासीदास बाबा कलप कलप के रोवत रहय संगवारी। रोवत हवय मोहन। सुनत हे? हाँ। घासीदास बाबा कलप कलप के रोवय, गोरस ला ककरो नइ पिये संगवारी। अच्छा, अच्छा। तो हाँ। सतनाम पुरुष पिता। हाँ। नाम के गइया लेके। अच्छा जी। अउ पिता महंगू के अंगना म चल दी। आवत हवय। हे बेटा महंगू। हाँ, का बात हे? सुनत हे? अच्छा। ये गइया ला ला दे हवं। हाँ। ये गइया ला चराए ला नहीं लगे। हाँ। एला खवाए पियाए ला नहीं लगे। हाँ जी। ये बालक ला गोरस पिया देही महंगू। अच्छा, अच्छा। ओकर बाद गइया ह चले जाही। हाँ। शाम के बेरा होहय। हाँ। फिर गइया ह चले आही। आ जाही। फिर बालक ला गोरस पिला दिही। हाँ। फिर गइया माता चले जाही। अच्छा जी। संगवारी। आय। ओह कोन गइया ए? कोन गइया ए? कलयुग मा कहे रहय ज्ञानी सुथा। अच्छा। कि गुरु घासीदास जनम लेके आही। हाँ। तो साथ धर के तैं गोरस पिला देबे। अच्छा, अच्छा। तोर काया के मुक्ति हो जाही। हाँ। वही गैया हा। हाँ जी। बाबा घासीदास ला गोरस पिलावय संगवारी। वाह, वाह। सुनत हस? हाँ। फेर घासीदास बाबा। हाँ। धीरे, धीरे, धीरे। हाँ। बइठे मड़ियाए ला धर लिस। या, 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 या। कुछ दिन के बाद मा धीरे, धीरे। हाँ। घासीदास अब रहते ठुमुक, ठुमुक रेंगत रहय संगवारी। ए दे, ए दे। देवीलाल। घासीदास बाबा। हाँ। गाँव गिरौदपुरी मा। हाँ जी। कइसे रेंगत हे भइया? हाँ। ओए। ओकर रेंगई हा। हाँ का? कतका नीक लागत हवय। कइसे? सुनत हवस? बता ना। ए निचट रेंगना दीदी। कहे जा संगवारी। ए निचट रेंगना भाई। ए निचट रेंगना काजी, ए निचट रेंगना मोहा। ओ! निचट रेंगना वो दीदी, मांगू के लाला के निचट रेंगना। ए निचट रेंगना वो दीदी, मांगू के लाला के निचट रेंगना वो लाल लाल। ठुमुका ठुमुका मोरे रेंगाथे बाबा जी। मांगू के लाला के निचट रेंगना भाई। ठुमुका ठुमुका मोरे बाबा हा रेंगा जी। मांगू के लाला के निचट रेंगना भाई। ए निचट रेंगना वो दीदी, मांगू के लाला के निचट रेंगना। ए निचट रेंगना गा भइया, मांगू के लाला के निचट रेंगना। हाँ। देवीलाल। हाँ। घासीदास जब रहय। अच्छा। धीरे धीरे रेंगत रहय संगवारी। हाँ। भइया। हाँ। तो रेंगत रेंगत। अच्छा। गली खोर ला घूमय। घूमय। पारा बस्ती देखय। ए दे। संगी जवरिया मन संग खेलय कूदय। हाँ। अउ का बनावय? हाँ जी। चार मिला एक घर बनावा। ओहू म कांड़ पटिया नइ लगावा। घासीदास जब रहय तेन हा। हाँ। का खेलय? हाँ जी। घरघुंदली खेलय। या, या। कहय? हाँ। एक क्वार्टर ह तोरे। हाँ। अउ एक क्वार्टर ह मोरे। मोरे। अउ एक क्वार्टर ह ननकू के। अच्छा। अउ एक क्वार्टर ह मनकू के। अच्छा, अच्छा। अउ का कहय? हाँ। अउ एक क्वार्टर ह मंदरहा के। अच्छा जी। सुनत हस? हाँ। त का होथे? कइसे? घासीदास जब रहय तेकर लइका संगवारी होगे भइया। वाह, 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 वाह। त का होथे? कइसे? देख तो। हाँ। घासीदास बाबा के। हाँ जी। छोटे छोटे लइका संगवारी। हाँ। तो का होथे? हाँ। संग देवीलाल। हाँ। घासीदास बाबा रहय तेन हा। अच्छा। धीरे धीरे। हाँ। 7 बरस के होगे भइया। अच्छा। पिता महंगू मन म सोचथे। हाँ। के गांव के जम्मो लइका मन पढ़े ला जाथे स्कूल म। हाँ। त महूं ह गुरु घासीदास ला भर्ती कर दंव। अच्छा जी। घासीदास वाला पिता महंगू लेके स्कूल म दाखिल कर देथे संगवारी। वाह, वाह, वाह। तो सब लइका मन का कहय? हाँ। ए छोटे आ बड़े आ बाबा के चरण म आ। ए छोटे आ बड़े आ बाबा के चरण म आ। या छोटे ही बड़े गुरु के चरण म आ। ए छोटे ही बड़े गुरु के चरण म आ। ए गुरु के चरण म गे हो बाबा के चरण म गे। गुरु के चरण म गे, बाबा के चरण म गे। ए बाबा के चरण म गे हो बाबा के चरण म गे। ए बाबा के चरण म गे, बाबा के चरण म गे। बाबा के चरण म गे हो बाबा के चरण म गे। हाँ, बाबा के चरण म गे, बाबा के चरण म गे। भइया। हाँ। सब लइका मन छोटे आ बड़े आ। हाँ। तो घासीदास बाबा का कहे? कइसे? छोटे या बड़े या बाबा के चरण में आ। अच्छा। छोटे ही बड़े ही। हाँ। अउ बाबा के चरण में गी। या, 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 या। सब लइका मन कथे। हाँ। ए घसिया। हाँ। हमन छोटे या बड़े या कथन। अच्छा। तो तैं का का नाम ल लेथस गा? हाँ जी। घासीदास बाबा रहय तेन सब लइका मन ला का कहे भइया? हाँ। सुनत हव? हाँ। हे छोटे छोटे लइका हो। अच्छा जी। तुहू मन सत नाम ला जपव। हाँ। तुहू मन सत के प्रचार करव। या, या, या। तो ओ समय मा हाँ जी। लइका मन बाबा ला का कहाथे? का कहाथे? तैं कइसे नामे ला जाने गुरु बाबा, तैं कइसे नामे ला जाने ना। तैं कइसे नामे ला जाने गुरु बाबा, तैं कइसे नामे ला जाने ना। ये तैं कइसे नामे ला जाने गुरु बाबा, तैं कइसे नामे ला जाने ना। तैं कइसे नामे ला जाने गुरु बाबा, तैं कइसे नामे ला जाने ना। बालक पन मा छोटे उमर मा, तैं कइसे नामे ला जाने ना। हाँ, बालक पन मा छोटे उमर मा, तैं कइसे नामे ला जाने ना। बालक पन मा छोटे उमर मा, तैं कइसे नामे ला जाने ना। हाँ, बालक पन मा छोटे उमर मा, तैं कइसे नामे ला जाने ना। हे घासीदास बाबा। अच्छा। तोर उमर ह नान हे। हाँ। तैं गुरु के नाम ला कइसे जाने? अच्छा जी। हे घासीदास बाबा। हाँ। बनतिस त इही नाम ला हमू ला सिखा देते। हाँ। तो वो समय घासीदास का कहे? का कहाथे? तोला नामे जपे ल, तोला नामे जपे ल नइ आवय गा, धीरे धीरे, धीरे धीरे सतनाम बोल, धीरे धीरे। तोला नामे जपे ल, तोला नामे जपे ल नइ आवय गा, धीरे धीरे, धीरे धीरे सतनाम ला बोल। ए दे, तोला नामे जपे ल, तोला नामे जपे ल नइ आवय गा, धीरे धीरे, धीरे धीरे सतनाम बोल, धीरे धीरे। तोला नामे जपे ल, तोला नामे जपे ल नइ आवय गा, धीरे धीरे, धीरे धीरे सतनाम ला बोल, धीरे धीरे। भइया। हाँ। घासीदास बाबा रहे तेन हा। अच्छा। लइका मन ला। हाँ। सतनाम के शिक्षा दे। या, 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 या। सत ला कहे जपो। हाँ। अउ का कहे? का कहाथे भांचा? हो, छोटे छोटे लइका हो। वाह, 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 वाह। गुरु के नाम ला नइ जपिहा। ए दे। त भारी काल हे कथे। जय हो बेटा, जय हो। तो का काल हे? का काल हे? सतनाम नइ जपबे रे हंसा, काल चघही तोर फांसी। हाँ। अउ बांध के जीव ला झिकत ले गए कांटा खूंटी म खील रासी। रासी। अउ किरली गोहार पारबे त मोदगर मा फटकासी। वाह, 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 वाह। अउ नरक कुंड मा लेग चुभोरय दुख भोगय 84। 84। ए मनरहा, चपरासी गा पापी जी ला बांध के ले जाही चपरासी। हाँ। ये दे, चपरासी गा पापी जी ला बांध के ले जाही चपरासी। ये बाबा, चपरासी गा पापी जी ला बांध के ले जाही चपरासी। भइया, सुनत हस? हाँ जी। अउ का कहाथे? का कहाथे? सुरता आही तोला अपन करनी के। या, या। त हंसी आही रोवासी। या, या। असगन कांदा, केसर कांदा, केकरा सिंधी जटमासी। ओरिया ले, ओरिया ले, बइला। उलांग पुलांग, गोहड़िया कोहड़िया, चेपटी चेपटा, कतका रोके नाव बताव, नाव ले म जीव घल होथे कौवासी। कौवासी। ये दे, चपरासी गा पापी जी ला बांध के ले जाही चपरासी। ये बाबा, चपरासी गा पापी जी ला बांध के ले जाही चपरासी। भैया। हाँ? सब संत मन ला बाबा घासीदास शिक्षा देवय। अच्छा। कहे, हाँ। मानुष तन के जोनी ला पाए हव। हाँ जी। त सत नाम ला जपव। हाँ। अउ सत के प्रचार करव। या, या। अउ सत के सुमरन करव। हाँ। ताकि हाँ। ये दुनिया म सत के प्रचार ह होवय कहे जी। अच्छा, अच्छा। देवीलाल, अउ का कहे बाबा हा? का कहाथे? सुनत हस? हाँ। सत्य। डोंगरी मा रे पहाड़ी मा ना, काबर पहाड़ी मा ना, अबे, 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 पंथीनाथ ला जाबो ना। अबे, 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 पंथीनाथ ला जाबो ना। डोंगरी मा जी पहाड़ी मा ना, अबे, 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 पंथीनाथ ला जाबो ना। हाँ। अबे, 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 पंथीनाथ ला जाबो ना। हाँ, डोंगरी मा रे पहाड़ी मा ना, अबे, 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 पंथीनाथ ला जाबो ना। अबे, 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 पंथीनाथ ला जाबो ना। डोंगरी मा जी पहाड़ी मा ना, अबे, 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 पंथीनाथ ला जाबो ना। ए दे। अबे, अबे, पंथीनाथ ला जाबो ना। मोहन, ओए। बुड़ती बर गिरौद हवय, बुड़ती मा भंडार जी, बुड़ती मा भंडार। उत्ती मा गिरौद हवय, बुड़ती मा भंडार जी, बुड़ती मा भंडार। उत्ती मा गिरौद हवय, बुड़ती मा भंडार जी, बुड़ती मा भंडार। उत्ती मा गिरौद हवय, बुड़ती मा भंडार जी, बुड़ती मा भंडार। हाँ, डोंगरी मा रे पहाड़ी मा ना, अबे, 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 पंथीनाथ ला जाबो ना। अबे, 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 पंथीनाथ ला जाबो ना। डोंगरी मा जी पहाड़ी मा ना, अबे, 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 जाबो ना। अबे, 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 पंथीनाथ ला जाबो ना। देवीलाल। हाँ। घासीदास जो रहे तेन हा। अच्छा। सब लइका मन ला डोंगरी मा बला लिस। हाँ। अउ बला के बड़ा प्रेम के साथ पंथी नचवावत हे। अच्छा, अच्छा जी। तो का गीत गावत हे जी? का गीत गावत हे? 18 दिसंबर आगे भैया। देवीलाल, हाँ? 18 दिसंबर आगे संगवारी। सही बात हे मोहन। है ना? हाँ। 18 दिसंबर आगे भैया, गुरु के नाम जगाना हे। सेत के खंभा म सेत के झंडा लहर लहर लहराना हे। सेत के खंभा म सेत के झंडा लहर लहर लहराना हे। हाँ, सेत के खंभा म सेत के झंडा लहर लहर लहराना हे। सेत के खंभा, सेत के झंडा लहर लहर लहराना हे। 18 दिसंबर आगे भैया, गुरु के नाम जगाना हे। सेत के खंभा म सेत के झंडा लहर लहर लहराना हे। सेत के खंभा म सेत के झंडा लहर लहर लहराना हे। सेत के खंभा म सेत के झंडा लहर लहर लहराना हे। सेत के खंभा म सेत के झंडा लहर लहर लहराना हे। देख तो। हाँ। ये कोनो बजावय मांदर मजीरा, कोनो झांझ बजावत हे, कोनो झांझ बजावत हे। कोनो बजावय मांदर मजीरा, कोनो झांझ बजावत हे, कोनो झांझ बजावत हे। ये कोनो बजावय मांदर मजीरा, कोनो झांझ बजावत हे, कोनो झांझ बजावत हे। कोनो बजावत हे तबला, कोनो झांझ बजावत हे, कोनो झांझ बजावत हे। ये गीत गवैया गीत गावत हे, पंथी नचैया नाचत हे, पंथी नचैया नाचत हे। गीत गवैया गीत गावत हे, पंथी नचैया नाचत हे, पंथी नचैया नाचत हे। ये दे, 18 दिसंबर आगे भैया, गुरु के नाम जगाना हे। चेत के खंभा म चेत के झंडा लहर लहर लहराना हे। चेत के खंभा म चेत के झंडा लहर लहर लहराना हे। हाँ, चेत के खंभा म चेत के झंडा लहर लहर लहराना हे। चेत के खंभा म चेत के झंडा लहर लहर लहराना हे। ये दे। भैया, आओ। घासीदास जब रहय तेन सब लइका मन ला शिक्षा देत रहय। अच्छा जी। सुनत हस? आओ। ओ समय सब लइका मन कहय, हाँ। हे महंगू के लाला घासीदास बाबा। अच्छा। बड़ा सुंदर ज्ञान बताए हस गुरुजी। हाँ। तो काय कहय जी? कैसे? ज्ञान बता दे धीरे धीरे गा महंगू के लाला, ज्ञान बता दे। हाँ। ज्ञान बता दे धीरे धीरे गा महंगू के लाला, ज्ञान बता दे। हाँ। बता दे धीरे धीरे गा महंगू के लाला, ज्ञान बता दे। बता दे धीरे धीरे गा महंगू के लाला, ज्ञान बता दे। ए, ज्ञान बता दे धीरे धीरे गा महंगू के लाला, ज्ञान बता दे। हाँ। ज्ञान बता दे धीरे धीरे गा महंगू के लाला, ज्ञान बता दे। ज्ञान बता दे धीरे धीरे गा महंगू के लाला, ज्ञान बता दे। ज्ञान बता दे धीरे धीरे गा महंगू के लाला, ज्ञान बता दे। देवीलाल। हाँ। देख तो। अच्छा। बाबा के महिमा देखे ला। हाँ। गांव भर के नर नारी मन चल दे हवय। अच्छा। देवीलाल। हाँ। महू ला ले जाते। हाँ। तो बाबा के चरण में महू चले जातेंव गा। सही बात है। है ना? हाँ, चल ना जाबो ता। चल ना ता जी। तोला ले जाहूँ मोहन, तोला ले जाहूँ गा, तोला ले जाहूँ मोहन, तोला ले जाहूँ गा। तोला ले जाहूँ देवी, तोला ले जाहूँ गा, तोला ले जाहूँ भैया, तोला ले जाहूँ गा। तोला ले जाहूँ गिरा धाम गा, डोंगरी के तीर मा बाबा के दरसन ला पाबो। तोला ले जाहूँ गिरा धाम गा, डोंगरी के तीर मा बाबा के दरसन करा। हाँ, तोला ले जाहूँ गिरा धाम गा, डोंगरी के तीर मा बाबा के दरसन ला पाबो। तोला ले जाहूँ गिरा धाम गा, डोंगरी के तीर मा बाबा के दरसन कराबो। चरण मन के चरण अमृता लेबो भाई। काया ला मुक्ति हम बना लेबो ना। चरण मन के चरण अमृता लेबो भाई। काया ला मुक्ति हम बना लेबो ना। ए मोहा, ओए। ये सही बात है ना? हाँ जी। तोला ले जाहूँ मोहन, तोला ले जाहूँ गा, तोला ले जाहूँ मोहन, तोला ले जाहूँ गा। तोला ले जाहूँ तोला ले जाहूं गा, तोला ले जाहूं भैया, तोला ले जाहूं गा। तोला ले जाहूं जीजा धाम गा, डोंगरी के तीर मा, बाबा के दरसन ला पाबो। तोला ले जाहूं गिरा धाम गा, डोंगरी के तीर मा, बाबा के दरसन ला पाबो। तोला ले जाहूं गिरा धाम गा, डोंगरी के तीर मा, बाबा के दरसन ला पाबो। तोला ले जाहूं गिरा धाम गा, डोंगरी के तीर मा, बाबा के दरसन कराहूं। देवीलाल। हाँ। सुन तो भैया। अच्छा। सब तीरथ बार बार। हाँ। अउ गिरौदपुरी के मेला। हाँ। एक बार। अच्छा। देवीलाल। हाँ। गिरौदपुरी के धाम मा। अच्छा। जेन हंसा चले जाही। हाँ। ओकर काया मुक्ति हो जाही। हाँ। जेन हंसा चरण कुंड के पानी मा नहा लिही। हाँ। ओकर काया तर जाही। हाँ। सुनत हस? अच्छा। जेन हंसा जोग नदिया मा नहाही। हाँ जी। ओकर काया बैकुंठ चले जाही। हाँ। देवीलाल। हाँ। सुनत हस? कैसे? हमन गुरु घासीदास बाबा के चरण मा। अच्छा। अपन काया तन मन धन ला। हाँ। अर्पण कर दे हन। सही बात है। प्रेम से गुरु घासीदास बाबा की जय। बोल सतनाम पुरुष की जय। C Log Digital Recording Studio, Korba. Contact number 9907119215.